ना तो काल मिलबू बानिए ही आस से प्यार हम करीला तो से पहले कला से। आज के चाचा जी नौका जुग के प्रेमी प्रेमिका खातिबा लेकिन भाई हमरा आदेश दिले बानी ऐसे अच्छा गीत सैड सॉन्ग होइए न सके। प्रेम मोहब्बत के बात बा ये राधा जनी हज हम तहार उहे कन्हैया हाला अगर आनंद आवे तो हमारे गुरुजी कहलन कि बेटा जीवन में कोनो काम करी हो तो नंबर 1 तो करबे मत करे। जैसे चोरिए करे के बाद 5 मंजिलो छत होके टप जा वही तरी श्रोता से कह कि जब आनंद आवे तो हाला करे को तो जोड़ से करने तो कोईबे ना कोई नहीं। और राधा राधा कृष्ण हीर रांझा और लैला मजनू नियन प्रेम के हो कोई। अब खेसारी लाल जी रही तो प्रेम के कही कि भाई जी को गाना गाई तू गई तो कितना हर प्यार में अरे नैल बानी घर से। पवन सिंह जी के कही कि भैया आप थोड़ा गाइए तो गई है सनहिया लगावल अरे बहुत बात नहीं नजरिया चोरावल बहुत बात होला। हम प्रेम के बात गौले बानी बाकी अभी आई ओरिजिनल सैड सॉन्ग के करा के कहल जी भोजपुरी जगत में ऐसे कि माता बहन भी हमारे जुटल बनी तो कम से कम जैसे रूरा सब माता बहन बनी वैसे ही हमारा घर में भी माता जी बड़ी बहन बड़ी भौजाई बड़ी तो गीत वैसा है जो सब बैठ के सुन सके वही तरी जानी जे वियोग में वियोग में वियोग में ओढ़ के आनंद आओ तनु तो बोली बोल खंडी बाबा की। देखिए अब एगो प्रेम के मात्र हमरा के इंग्लिश में कहल पढ़ल लिखल कलाकार बनी भोजपुरी में कहल के हमरा के 2 मिनट टाइम दी सब है। अब हिंदी में कहल कि मुझे कृपया 5 मिनट समय दिया जाए। इंग्लिश में कहे कि प्लीज गिव मी 2 मिनट ओनली। देखिए राधा और कृष्ण के प्रेम बा कन्हैया के वियोग में राधिका बैठल बड़ी जंगल में वृंदावन में प्रेम भई। रमेश्वर सिंह जी भूतपूर्व सैनिक बहुत सुंदर उधो बाबा जाके पूछलन कि ए राधिका हेने देखो मैं उधो इधर देखो तोरा दिल में दर्द बा ते दर्द के दवाई शांति से सुनब आनंद राधिका राधा तारा दिल में दर्द बा ते दर्द के दवाई कह कहाँ मिली सुखपुरा मिली कि बांसडी मिली कि बोलिया मिली कि कदम चौराहा मिली 2 मिनट में मंगा दे। बाकी राधिका कहली कि उधो बाबा ये दिल के दर्द कोनो मेडिकल पर ना मिली तो कह तरीकी पे दर्द दर्द देले बा उहे नु दी दवाई हो सहारा बेदर्दा अरे दर्द देले बा अरे उहे नु अरे दी दवाई। आज के प्रेम 4 दिन बाद हो तो 5वां दिन बोलो बाकी राधा बाप रे बाप कोह तरीके उठो बेदर्दा दर्द देले बा उहे नु दी दवाई हो ये सब ठाकुर जी के ठोकर जौन बा बढ़िया में प्रयास करे के पड़ी। ठाकुर जी के ठोकर या तो नारदी विधा के लोग बजाई
अंजनी सिंह बजे है, राजन सिंह बजे है, शत्रुघ्न जी बजे है, गोपाल राय के संग रहला सत्येंद्र चाचा बजे हैं। तो जब बिगड़े तो अपना मन से कुछ लगा दी हनी कहरवा ताल में बांसुरी पावा बेदरदा बेदरदा बेदरदा। अरे ये गोरा धातु रुक्मिनी बनो तू रंधे बन कोई हो रंधे तब तो बर्बादी का जरवा हो जाए। तू रुक्मिनी बनो आ तू राधिका बनो बेदरदा। तनी हेने हट के भाइयों लोग के देखे दो बेदरदा दरुदा से तब ऐसे ही गीतों पर नेहा जी भोजपुरी जगत के स्वर सम्राट तो दो ही लोग हुए, भरत शर्मा जी, गोपाल राय जी। भरत चाचा लय कहले रहल अरे बा मन करे गरदन में ए मन करे प्यार में नहीं रहती। इ नौका जी के प्रेम बुझती, हम कृष्ण राधा के प्रेम दर्शावल जाला। देखो राधिका कहले भाई 2 मिनट भाई ए मन करे गरदन में हसरी लगाई कन्हैया के याद आए। मन करे गरदन में हसरी लगाई काहे की अब ना सहात बाटे श्याम के जुदाई। एक्टर जादू जी की ओर से बहुत बहुत पुरस्कार। ये हमारा गार्जियन श्री जयराम सिंह जी, हमारा गार्जियन पूछनी है कि गोलू बाबू हम आपको सम्मानित कर रहे हैं क्या? ये आगमन पहली बार है बलिया में, तो हमने कहा कि हाँ, लेकिन हमारा क्षेत्र आरा जिला जरूर है, लेकिन महीना में 30 दिन में जरूर कम से कम 20 गो प्रोग्राम हमारे बलिया जिले में ही बा। लोगन के प्यार इतना मिलल, यह बलिया में भी लोग के पता रहे कि गोली भी लागल, लेकिन प्यार हमरा इतना मिलल कि नारदी विधा के लोग दुगोला गावेला ब्यास 365 दिन बुक रहेला। आ एह महीनी में कहो तो नौका युग में 22 साल उम्र में, लेकिन एक दिन हम बैठी ना, इस सरस्वती के कृपा और भीरगू बाबा के आशीर्वाद बा, तो हम जाए मान ली कि घर हमारे बलिया जिले में ही बा। ए राधिका परल जब प्रेम में बाधा उधो जी से कहे राधा बाबू अजीत सिंह की अरिजीत सिंह अभिजीत सिंह बाबू अभिजीत सिंह आशीर्वाद दिले बनी भोजन पर कृष्ण जी के प्यार बने। ए परल जब प्रेम में बाधा उधो जी से कहे राधा। क्या कहे आज प्यार होता बात नहीं करबू तो गम नहीं के,
बाकी राधिका कहले बड़ी चाचा जी परल जब प्रेम में बाधा उधोजी से कहे राधा आखिर कहे तो क्या कहे यही कहे कि तन के तन मने शरीर हे तन के अरे अनुभैल दुश्मन महुरवे बामला फरमाइश बा प्रयास करो दरबार बा देखे हमने के परिवार सिखौले बा कि कहीं जाके अपन नाम कमाए के बा कमेटी के आदेश तो हो जाए बाकी ना रही प्रयास करो और का समय कम बा टाइम इज मनी राधिका कहतरी है भारती जी वीर हयौरी प्रेम के गठरी अरे जीवन भर ढोई ठठरी गईतरी बिन मरब ठिठुरी नहीं ओढ़ब रजाई हो कहतरी के बताओ ये राधिका हेले आवो तारा कौन होया ना मिले है तो का करबू दोसर देख दुआर बाकी राधिका उइजो कहले बड़ी चाचा जी ना मिली है आज के डेट में कि जाना जा तारे तो जो बाकी उधोबा कहल कि तारा कौन होया ना मिली है तो दोसर के देखो उसे सुंदर देखो निमन देखो जे तारा के प्यार करे बाकी राधिका कहले बड़ी के उधो बाबा जीवन भर दुख हम सह केहू से अरे कुछ ना कहो उनका याद में के काम करो जोगिनिया अरे जोगिनिया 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 सरगम पधनी सा जोगिनिया अरे हम बनी जाई एही में भलाई हेनियो कृष्ण ढेरे ए जो रहल जाला हे सारी लाल कौन से करी है हमरा करो ही ना गोलू राजा कौन से करी है एगो औरी नया सिखल बानी कल शीशा में देख के सिखले रहे उहे दवाई हो तो तेले बा प्रेम से बोली कृष्ण भगवान की